आवणेवाली 28 तारीखेन दहाडे नानी नेवाली गावमा खरते परिवारमा इंदल बाबान कार्यक्रम आयरो। मारा भाष्य शांतिलाल पटेल, नानी नेवाली गाव वालू, तेरे घर यो इंदल बाबान कार्यक्रम आयरो। मारा दादा, तुम सबका जे बुलावे आपणा नानी नेवाली गावमा। मारा भाष्य खरते परिवारमा यो कार्यक्रम रोशे नानी नेवाली गावमा। मारा भाष्य, इना कार्यक्रममा अड़स पड़स वाला हैची काई ढोल और मांदल लेकर आवे, इना कार्यक्रम काजी वार व्यवस्थित निकावे। मारा भाष्य, 28 तारीखेन दहाडे, मंगलवारेन दहाडे, आपणा नानी नेवाली गावमा इंदल बाबान कार्यक्रम आयरो। मारा भाष्य, नानी नेवाली गावमा आवणो जुणी भूलता। मारा भाष्य, खरते परिवार तुमरो हार्दिक हार्दिक अभिनंदन करे। मारा भाष्य, इना वीडियोन माध्यमसी इना नानी नेवाली गाव वाला एक फेमस ढुल से, जो ढुल भी देखाड़ दो मारा भाष्य। ढुलन वाजवाली दूरसिंग सोलंकी, नानी नेवाली गाव वालू। हिंद्रू भी ढुल काफी वार मोटे, एन गोहरे ढुल वाजे, नानी नेवाली गाव वाला। मारा भाष्य, इना नानी नेवाली गावमा आवणो जुणी भूलता। इना इंदल बाबान कार्यक्रममा आवणो जुणी भूलता।